हेलो जैसे साह पसाह तैसी नेह निभाए बो जाने पो अल्लाह के रहूं दो कैसा भला या अल्लाह या रहमान या रहीम या करीम रब मौला मजद को वठी ते जेका भी सलवात पढ़ी से हिन लख सलवात जो सवाब ज़िक्र जो सवाब कुल शरीफन जो सवाब दुरूदो करोड़ी दुरूदो खिजरी दुरूदो ताज जो सवाब अला जो ज़िक्र ऐं 10,000 ज़िक्र अफजल जो ज़िक्र मिलियो इन जुमले सजे सलवात जो ज़िक्र जो खैर जो ताम कलाम जो सवाब बारगाह रिसालत में ताजदार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाक ज़ात बाबरकात के हदियत तोहफतन पेश कयो से महबूब जे नूरी हथारों अमा बतूल सैयदा तैयबा ताहिरा फातिमतो ज़हरा सलामुल्लाह अलैहा के पेश कयो से सानिए ज़हरा अमा सैयदा ज़ैनब अमा ज़ैनब सलामुल्लाह अलैहा के पेश कयो से ऐं महबूब जे अज़वाजन मोमिनन जे अमलन के पेश कयो से मौला सभिनी खे अॼु ॾाढे आमीन नसीब फरमा महबूब जे सचन असाबन सगोरन के पेश कयो से 12 इमाम 14 मासूमन के करबला जे 72 शहीदन के खुसूसतन मौजे इमाम सज्जाद मौला ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम के पेश कयो से दाता गौसे आजम दस्तगीर अब्दुल कादिर जिलानी के पेश कयो से ॾाढो आदम ॾाढी हवा ॾाढे आदम कोटी मां महदी अलैहिस्सलाम ताईं कुल वलन के कुतबन के शहीदन के अब्दालन के औतादन के मस्तन के मर्जूबन के सालकन के कलंदरन के हाजी मोहम्मद पंजल फुल पोटरो साईं के ऐं असां जेके भी दुआ में शरीक आहियूं असां जा जेके भी वॾड़ा हे फानी दुनिया छॾे विया उन्हनि के पेश कयो मौला सभिनी के प्यारे आका जो पाड़ो नसीब फरमा ओ मौला अॼु 27 शाबान साईं समाजी अॻवान साईं आशिके रसूल गुलजार अली फुल पोटरो साईं महबूब जी सलवात पढ़ाया गुलजार अली फुल पोटरो साईं जो अॼो को खैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेॾो लिखण क़बूल फरमा साईं जे पुटनि बचड़नि न्याणियुनि खे भाइरनि भाइटनि खे क़यामत ताईं आबाद फरमा मौला सलवात जो वास्तो थी इमाम हसन अमीर हुसैन जो वास्तो थी एजाज साईं के हिन ई साल जोड़ी पुटनि जी अता फरमा प्रिंसिपल एलिमेंट्री कॉलेज साईं शफीक अहमद मेमून साईं बाबा के साईं जे बचड़नि के सभिनी घर वारनि के सेहत ऐं वॾी खिज़री हयाती अता फरमा हिननि जा हर मोड़ ते क़यामत ताईं सजण साम्हूं कजा हिननि जे दुश्मननि के निस्तो नाबूद फरमा हबीबुल्लाह फुल पोटरो साईं साईं जे वॾे भाउ के अमड़े न्याणियुनि के क़यामत ताईं आबाद फरमा बाबा हाजी साईं अल्लाह वधायो भंड साईं के साईं गुलाम शबीर अब्बासी साईं के साबिर हुसैन पणियो साईं बादशाह के साईं नूर मोहम्मद लगारी साईं के सभिनी जे बचड़नि के क़यामत ताईं आबाद फरमा मौला मुंहिंजे बचड़नि के हर मुश्किलात को पनाह अता फरमा मुझी तबीयत नासाज रब जेका तकलीफ बीमारी आवा दूर फरमा मौला जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफा अता फरमा बे औलादन के औलाद अता फरमा बेरोजगारन के रोजी अता फरमा
सॼी सिंध में, सॼे पाकिस्तान में, सऊदीअ में, ईरान में, इराक में, शाम में, फ़लस्तीन में, मिस्र में, घर घर में लख सलवातूं थियनि। या दुआ क़बूल फरमा। अल्लाहु आमीन। रमज़ान जा रोज़ा असां सभिनी खे सभई रखणु नसीब फरमा। अल्लाहु आमीन। गुलज़ार साईं जंहिंजे लाइ बि दुआ जे लाइ दिलि में सोचे थो उन्हनि जो बेड़ो तार। अल्लाहु आमीन। प्रिंसिपल साहब जेको दिलि में सोचे थो उन्हनि जा बेड़ा पार फरमा। अल्लाहु आमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लून अलल नबी बरहक नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। नारे हैदरी।